छोटी, 10 के गुपचुप बना तो। अरे, कल रात कन के नशा उतरे नहीं है, रखे उतारा मांगा। भैया, चल तो टिकेस ला का होगे, घर बुलात तोला। टिकेस ला का होगे हे? तोला का होगे रे? काली बर बढ़िया रहिसे। चल तो, चल तो, मैं आप पैसा दूँ तो, ठीक है? चल। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, देख तो एला का होगे, देख कनी, अब्बड़ छटपटावत हवय बिहने कन के। कैसे? का होगे एला? कल रात में कुछ खाए पिए सुनिए उल्टा सीधा। डॉक्टर साहब, कल एकर जन्मदिन रहिस हवय, हमन ला मस्त दारू मुर्गा खवाए हवय रात कन। अब पता नहीं आज सुबह कन एला का होगे ते, अब्बड़ छटपटावत हवय भैया। अच्छा। देखम डॉक्टर साहब, एला का होगे ते। ये देख, ये कैसे फेरकियात हवय। देख, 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 डॉक्टर साहब। अरे, डरे के कोई बात नहीं है, चल लेटा एला। अबे रुक ना, डॉक्टर घर लाए हंव तोला। देख, डरे के बात नहीं है, कल के खाए तेन पचे नहीं है। एक सुई लगाहूँ, टिंग ले खड़ा हो जी अभी। तो लगा दो डॉक्टर साहब, जल्दी इंजेक्शन लगा दो एला। पकड़ के रख तो एला। अरे बने हाथ में पकड़ के रख, महिला दे सारा हा। सारा मोले रच ना, अब देखबे टिंग ले कैसे खड़ा नहीं होबे। क्रिस का सुनने का गाना। हे प्रभु, हे प्रभु।